रक्ताब्धिपोतारुणपद्मसंस्था पाशाङ्कुशेश्वास शरासि बाणान् शूलं कपालं दधतीं कराब्जैः रक्तां त्रिनेत्रां प्रणमामि देवीम् मातर्नीलसरस्वती प्रणमतां सौभाग्यसम्पत्प्रदे प्रत्यालीढपदस्थिते शवरुदि स्मेराननाम्भोरुहे फुल्लेन्दीवरलोचने त्रिनयने कर्त्रीकपालोत्पले खड्गञ्चादधति त्वमेव शरणं त्वामीश्वरीमाश्रये बालार्कमण्डलाभासां भव्यदां भारतीं शुभाम् ईषत्फुल्लमुखाम्भोज स्मितैराशाभयापहां पाशामङ्कुशमिक्षुचापं पञ्चबाणं वरप्रदां भ्राजमानां चतुर्बाहुं भक्त्या भजे षोडशीम् नाभौ शुद्धसरोजवक्त्रविलस बन्धूकपुष्पारुणं भास्वद्भास्करमण्डलं तदुदरे तद्योगचक्रं महत् तन्मध्ये विपरीतमैथुनरतप्रद्युम्नसत्कामिनी पृष्ठस्थां तरुणार्ककोटिविलस तेजःस्वरूपां भजे उद्यद्भानु सहस्रकान्तिमरुणां शिरोमालिकधारिणीं रक्तलिप्तपयोधरां जपवटीं विद्यामभीतिं वरां हस्तैर्दधतीं त्रिनेत्रविलस वक्त्रारविन्दश्रियं देवीं बद्धहिमांशुरत्नमुकुटां वन्दे स्मिताननाम् प्रातर्यस्यात् कुमारी कुसुमकलिकया जापमाला जपन्ती मध्याह्ने प्रौढरूपा विकसितवदना चारुनेत्रा सन्ध्यायां वृद्धरूपा गलितकुचयुगा मुण्डमालां वहन्ती सा देवी देवदेवी त्रिभुवनजननी कालरूपा पातु नः। मध्ये सुदाब्धे मणिमण्डपरत्नवेद्यां सिंहासनोपरिगतां परिपीतवर्णां पीताम्बरा भरणमाल्य विभूषिताङ्गीं देवीं स्मरामि धृतमुद्गरवैरिजिह्वां कीलयन्तीम् श्यामां शुभ्रां शुभालां त्रिकमलनयनां रत्नसिंहासनस्थां भक्ताभीष्टप्रदात्रीं सुरनिकरकरैः सेव्यमानां नीलाम्भोजप्रभा कान्तिं निशिचरनिकरारण्यदावाग्निरूपां पाशं खड्गं चतुर्भिः करकमलैरङ्कुशं च धारिणीम् उद्यद्दिनद्युतिमिन्दुकिरीटां तुङ्गकुचां नयनत्रययुक्तां स्मेरमुखीं वरदाङ्कुशपाशाभीतिकरां प्रभजे भुवनेश्वरीम् त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे
यथा त्वमचला कृष्णे तथा भव मयि स्थिरा। इति दशमहाविद्यास्तुतिः।